हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अपन निशा सीजी ब्लॉग चैनल में आप मन के स्वागत करत हूँ। त आज हमन का बनाबो, लौकी के कोफ्ता। तो लौकी के कोफ्ता बनाना बहुत ही सरल हे और बहुत ही स्वादिष्ट हे और बहुत सिंपल तरीका से बनाबो। तो चला हमन लौकी बनाए के तैयारी करत हन। तो लौकी के कोफ्ता बनाए बर का का लगथे, तो चला आगे रसोई में देखथन। हेलो संगवारी हो, तो मैं लौकी ला धो ले हूँ, तेकर बाद ओला काट के ओला छील ले हूँ, ओकर ऊपर के छिलका ला। तो मैं छील लेत हूँ छिलका ला। तो अच्छे से छील ले हूँ। तो मैं छील डाले हूँ। अब मैं ओला कद्दूकस कर लेत हूँ, छोटे छोटे कर लेत हूँ। तो छीलत हूँ तो मैं निकले, छोटे छोटे निकलत हवे। तो सब ला इसने कद्दूकस कर ले हूँ। छोटे में नहीं होत हे तो बड़े में कर लेत हूँ। पकौड़ी जैसे बनाना हे तो कर लेना। तो ये हो गई सभी लौकी ह, कद्दूकस हो गई सभी। कद्दूकस करे के बाद मैं डाल दूँ अदरक और लहसुन, मिर्ची डाल दूँ और मैं बेसन ला डाल दूँ। कटोरी हवे, आधा कटोरी हे, जितना लगे उतने डालना है। ये थोड़ा से है, दो झन बना दो तो थोड़ा सा डालूँ। ओकर बाद में डाल देत हूँ नमक, स्वाद के अनुसार नमक डाल देत हूँ। अब मैं डाल देत हूँ हल्दी, हल्दी डाल के थोड़ा सी मिर्ची, काली मिर्ची डाल देत हूँ, लाल मिर्ची डाल देत हूँ। और मैं डाल दूँ धनिया पाउडर। सब ला डाले के बाद ओला मैं मिला दूँ, थोड़ा सा पानी डाल दूँ, ओकर बाद मिला दूँ। तो ये मिला डारे हूँ। यदि तेल गरम करके रखे हूँ, थोड़ा 5 मिनट हो गइस, तेकर ले पानी निकल जात रहिसे, तो भी से बन जाही। तो मैं थोड़ा धनिया पत्ती नहीं डाल दी हूँ, धनिया पत्ती डाल दी हूँ। तो हम अच्छा से मिला लेत हूँ। अच्छा से मिला के तेल गरम हो गई, तेमे डालहूँ। तेल गरम होइस कि नहीं, देख लेत हन। तेल गरम होइस कि नहीं, थोड़ा सा डाल के देखत हूँ। हाँ, तेल तो गरम हो गइस हे। अब ओकर बाद उसने पकौड़े कस बनाहूँ, भजिया कस, जैसे पकौड़ा भी कथे, भजिया भी कथे, तो भजिया कस बना लेत हूँ। थोड़ा बड़ा बड़ा साइज के बनाहूँ, और देखे में भी अच्छा लगथे। सब ला उसने बना लेत हूँ जितना ही तेल में। तो ज़्यादा आंच में नहीं पकाना है, काबर कि ये जल जाही, तो कड़ा भी हो जाही। तेकर ले कम आंच में करके पकाना है, मीडियम आंच में, तो अच्छा से मुलायम रही। तो कम आंच करके रखे हूँ, धीरे धीरे पकही ते मुलायम रथे। तो सब ला मैं डाल देत हूँ। डाले के बाद ओला पलट लेत हूँ थोड़ा से, पके कि नहीं, नीचे चिपक नहीं जाए, तो नहीं चिपकथे अच्छा से ही। और पलटा दे हूँ, थोड़ा से बढ़ा देत हूँ गैस ला। अब धीरे धीरे करके पलटा दे हूँ सब ला। अब ये अच्छा से पक गे हवे, देखे में भी अच्छा लगत हवे। त एला मैं का करके निकाल दूहूँ। सब म मेहा निकाल के एक ठो प्लेट में रख देत हव। जितना भी हवे तेला। ओकर बाद जो बची तेला मैं फिर से डाल देहूँ। पहले ला निकाल लेत हूँ, सब ला निकाल डारे। अब मैं दूसरे बचे थोड़ा से दो तीन ठो तेला डाल देत हूँ। डाले के बाद ओकर तेल ला निकाल देहूँ, ज़्यादा हे त। तेकर बाद मैं तड़का देहूँ, तो मैं दे हूँ मैं ह जीरा के और हींग के तड़का दे हूँ। जीरा अउ हींग ह अच्छा से भुंजा गे हे, तेकर बाद ओमे मैं डाल देहूँ हल्दी, 1 चम्मच हल्दी डाल देत हों। ओकर बाद ओमे डाल देहूँ मैं धनिया पाउडर, फिर मिर्चा पाउडर डाल देहूँ। ओकर बाद में हा अदरक अउ लहसुन ला दरदरा कूटे हों, तेला डाल देहूँ। ओला चला देत हों, थोड़ा से पक जाही लहसुन अउ अदरक के, ओ रथे कच्चा कच्चा लगथे तेहा। तेकर बाद ओमे डाल देहूँ टमाटर। तो दो ठो टमाटर ला काट ले हों धोके, तेला डाल देत हों। अच्छे से चला लेत हन, डाले के बाद अच्छा से चला देबो, तेकर बाद ओला ढक देबो। तो थोड़ा से नमक डाल देत हों, तेकर बाद चला के ओमे ढक्कन रख देहूँ। ढक्कन रखे के बाद जल्दी पक जाथे, तेकर ले ढक्कन ढाक देत हों ओकर। ते फिर प्लेट ला ढाक देत हों मैं, ढाक दे हंव। 1-2 मिनट बाद फिर से देखों चला के, तो थोड़ा से पक गे हवे। तो चम्मच में मैं ह अउ दबा दबा देत हों, तो अच्छा से पक जाही। तो चला के मैं छोटे वाला चम्मच से 2 चम्मच बेसन भी डाल दे हों मैं, तेला नहीं दिखा पाए हों, लेकिन वो तुमन डाल ले हो, 2 चम्मच डाले हो बेसन, काबर कि ओमे रसा अच्छा से बनथे। नहीं तो नहीं डाले ले ऐसे पानी पानी रह जाथे, तब करे ले अच्छा से रसा बनथे, तेकर डाले हों। तो फिर चम्मच वम्मच चला दे हों। चम्मच चलाए के बाद ओमे पानी डाल देबो। तो 2 गिलास में पानी डाल देत हों और एक बार चला देत हों। काबर कि कोफ्ता ह ज़्यादा पानी पीथे ना, तेकर ले ज़्यादा पानी डाले पड़थे। तो ज़्यादा पानी हे अभी, अभी पानी पानी दिखत हे, फिर ओह डबकही त अच्छा से हो जाथे रसा रसा। तेकर बाद ओमे डाल देहूँ मैं गरम मसाला। मैं गरम मसाला डाल दे हूँ, तेकर बाद ओमे मैं डाल दूँ थोड़ा से धनिया पत्ती। दोनों के अच्छा से एक उबाल आ जाही, डबक जाही। तेकर बाद डालबो हमन कोफ्ता ला। ते उबाल आ गइस हवे, ओमे डाल देत हूँ मैं कोफ्ता ला, लौकी के कोफ्ता ला। ओला डाले के बाद अउ डबकाए ला पड़ही अउ ढक देबा। तो अच्छा से डबकन देत हन ओला। तो पूरा पक गइस हे, ढक के मैं रखे रहे हूँ। पक गइस हे, मैं धनिया पत्ती डाल देत हूँ, गैस ला बंद करके मैं उतार ले हूँ। तो धनिया पत्ती डाल के फिर से ढक के रख देत हूँ, काबर कि खुशबू ओमे आही। तो सब्जी ह तैयार हो गइस हे, ओला मैं प्लेट में निकाल ले हूँ। तो देखो कितना सुंदर दिखत हे सब्जी ह। तो संगवारी हो, आपो मन बनइहा अउ खा के देखियो। हेलो संगवारी हो, तो मोर आज के रेसिपी कैसे लागिस गोभी कोफ्ता, तो बना के देखो और खावा। हाँ संगवारी हो, त ये मोर वीडियो कैसे लागिस कमेंट करके जरूर बताइहा। फिर मिलत हन अगले ब्लॉग वीडियो के साथ। बाय।